आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। तोरे माई हमरा से धोखा कंचन राज कैलस तोरे माई हाजीपुर वैशाली कैलस तोरे माई हमरा से धोखा मिक्स बाय एजी कैलस तोरे माई तेही बताब छौड़ी अब कहाँ जाई, तेही बताब छौड़ी अब कहाँ जाई। हमरा से धोखा कैलस तोरे माई, हमरा से धोखा कैलस तोरे माई। कल रहे तोरे साथ करब सगाई, कल रहे तोरे साथ करब सगाई। हमरा से धोखा कैलस तोरे माई, हमरा से धोखा कैलस तोरे माई, हमरा से धोखा कैलस तोरे माई। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। कंचन राज हमरा से धोखा हाजीपुर वैशाली कैलस तोरे माई, मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। कैलस तोरे माई। हाँ करिले फोन छौड़ी दे तारी काट रे, तारी काट रे, तारी काट। करिले फोन छौड़ी दे तारी काट रे, यारवा के नंबर से करो तानी बात रे। वादाते कइले नाही निभइले, वादाते कइले नाही निभइले। तुर दिहले दिलवा ना मिले दवाई, हमरा से धोखा कैलस तोरे माई, हमरा से धोखा कैलस तोरे माई। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। कंचन राज हमरा से धोखा हाजीपुर वैशाली कैलस तोरे माई, मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। कैलस तोरे माई। दिनेश भोजपुरिया के धइले ते हाथ रे, धइले हाथ रे, धइले हाथ रे। हम पर कासत के धइले ते हाथ रे, बेचन बिहारी संगे को दे हले घाट रे। खुशते हूँ रहिए हमके भूलई है, खुशते हूँ रहिए हमके भूलई है। मन करे खा के जहर मोरे जाई, हमरा से धोखा कैलस तोरे माई, हमरा से धोखा कैलस तोरे माई। स्टूडियो रोशनपुर सपहा।